मेटली प्रखंड के मेटली चाय बागान प्रेमनगर फुटबॉल ग्राउंड में डुवर्स कप नॉकआउट फुटबॉल टूर्नामेंट 2021 का आयोजन किया गया था। इस टूर्नामेंट का आयोजन तराई डुवर्स स्पोर्ट्स एसोसिएशन की अगुवाई में और वाईबीसी मेटली के सहयोग में किया गया। टूर्नामेंट के शुरुआत में राष्ट्रीय झंडा फहराया गया तथा सांस्कृतिक कार्यक्रम का भी आयोजन किया गया था। कार्यक्रम में विशेष अतिथि के रूप में उपस्थित थे मेटली इंगडोंग हाट ग्राम पंचायत प्रधान राधिका उरांव, मटियाली हाट ग्राम पंचायत प्रधान शांति मनकी मुंडा, डुअर्स नारी संगठन की अध्यक्ष मेनुका शाह प्रधान, उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन के अध्यक्ष कृष्ण खड़िया और मालबाजार भारतीय समाज सेवा संस्था के अध्यक्ष हर्षित प्रसाद आदि उपस्थित थे। आज यहाँ मेटली चा बागान में प्रेमनगर फुटबॉल ग्राउंड, यहाँ आज डुअर्स तराई एसोसिएशन कमेटी का जो फुटबॉल टूर्नामेंट हुआ थे, इमन कर बहुत अच्छा एक सपना है। आवे वाला दिन में ई माने छो मन कर ऐसा coaching class, football coaching class शुरू करे कर प्रयास है कि मन कर ये प्रयास के लेके आज मेटली चा बागान प्रेमनगर माठ में इमन फुटबॉल टूर्नामेंट करे के लिए हैं। बहुत खुशी कर बात है कि और ई टूर्नामेंट में ओहे ओहे आदमी माने सपोर्ट कर रहे हैं, जेकर छो पुता मन आज ना खाएं, जे मन गुजर जाएं कि छो पुता मन हिने हुने नहीं भटक के खेला धूला स्पोर्ट्स में ज़्यादातर आबाएँ, सेहे लगिन ही उकर बाप माए मने सिल काप मन के दे के ई खेला के और ई छो पुता के आवे वाला जनरेशन के आगे बढ़ाए कर लगिन आज ये फुटबॉल टूर्नामेंट करे के लगी। कितना तो तुम टीम लेके खिलाई? यहाँ टोटल 16 ठो टीम आहे। पूरा डुअर्स तराई दार्जिलिंग का टोटल 16 ठो टीम आहे यहाँ और इस हामी माझमा मानु रसाइलीजी पनि मोर नाम है के श्री रोहन मिंज, मेटली चा बागान का बासिंदा। लगाइदिने अनुरोध।